हाय गुंजन। हाँ। तन्नै एक बात पूछूं? पूछ, दो पूछ बेबे। पूछूं के बेबे, शर्म सी आवै है, अक पूछ ल्यूं। पूछेगी, मैं के तन्नै खाण भाजूं, तू भी इस तरह डरै है। कदे झुंझला में ना जाइए बेबे। बात पूछ। मैं न्यू पूछूं थी, तेरी सासू कै किमे आस सै के, इतना बड्डा पेट क्यां तै हो रह्या है? आए के बोलण लाग रही है? अर तन्नै कौण कहता? कहवै कौण था, काल मैं तो घेर में गई जिब वा सावित्री मिली थी, अर वा पड़ताल रखा करै इस तरह आली बातां की। और रांड की तो आदत खराब हो रही है, घर घर कुतिया ही रला हांडण की। अर रही बात म्हारे घर के बारे में क्यों फैलावै? ठीक सही है तो इब के करां? मैं तो घर तै बाहर, घेर तै घर, नू राखूं, सब दिन तो बिजी रहूं हूँ। तू बता, अगर मन्नै सांस भी मिलता हो तो काम तै। सांस आवण की बात कोनी गुंजन। तो फिर के बात है? अगर सच्चाई आवैगी तड़कै, इतनी गुस्सा में मत ना होवै। या समझण की बात सै, समझ ले। ये मैं कितना ही समझ लूं, जब वा ना समझती तो। बुढंगड़ू नै शर्म कोनी आती? जवान बहू घरां बैठी है, मेरे तो इतने बालक ना होए, अर वा पेट काढ़े बैठी सै। यही तो मैं समझाऊं हूँ तन्नै। यार, ये समझ में के करूं, भीतरले में घाव हो रे, ना बोलती तो इसका मतलब यो थोड़ी ना है कि मैं। गुंजन, उम्र तो थी तेरी बालक जामण की, अर पेट बधाई वा बैठी है। अगर जे तेरी सासू कै न्यू ए गूंद खाण की ध्यान मारी थी तो न्यू ए खा लेंदी। बुढ़ापा में उसनै शर्म कोनी आवै के? इब आ जापा खिंडा के बैठेगी बहू बेटां आगै, क्यों ऑपरेशन क्यों ना करवाया? तो इब के करां जीजी, तू बता। करवाऊं के थी, करवा के कड़ै चेक कर, दे दे गोली। हाँ, या बात सही कही। और के तो? दूध में मिला गोली दे दूँ रांड नै। पहले तो चेक करवा ले, न्यू के गोली देवैगी। तो बालक सै के, हाथ पकड़ के लेके जाऊंगी उसनै मैं? न्यू गोली दिया करै के, अगर जे न्यू बिना बेरा गोली दे देगी, अगर जे मरगी ना तो जे उड़ै घल जाएंगी। ए जीजी, मैं तो इतने टाइम पड़ती ना, जामैगी तो जाम लेगी, वो बूढ़ा रहा पाळण खातर। और रही बात, वो खूड़ तो बटणे हैं, ऊं भी बाट करेगी वा, और मेरी गैल तो उसकी ऊं भी ना बणती। अरे खूड़ तो बटेंगे, वो बटेंगे, तड़कै वा आपका पाळेगी, तेरा पाळेगी। देखी जाएगी, मैं तो अपने आप नै आप संभाल लूंगी, अपने घरां चली जाऊंगी, मेरी माँ राख लेगी। माँ राख लेगी, शर्म कोनी आंदी के उसनै? बात तो करके देख ले। ए जीजी, शर्म होए तो यो कांड ए ना करे वा। शर्म तो कोन्या, वा तार के बगा रखी उसनै, उघाड़ ना रांड सकती। ए बेबे, ठीक सै, बोझ लाग्या है मन्नै तो। सुन मेरी बात, तेरी सासू आगै मेरा नाम ना ले दिए। ना, ना, टेंशन कदे म्हारे घर में कलेश करवा दे, मन्नै। अच्छा, ठीक सै, फिर तो पहला जिक्र ए क्यों करे थी तू? तू भी असली माँ की जामी ओड़ सै। तो जिक्रा करण की के बात होती, बूझ तो लिया ए करें। हाँ, रहण दे, पूरे स्वाद लेण में आगे रह तू। के चैन की नींद सोण लाग रहा है। माँ बेटा नै कुछ काम ही कोनी। हाड़ै मेरी नींद हराम हो रही है गाळां में। ना, सर फूट जाएगा, लोग हमरा। पति देव, पति परमेश्वर, सुनो के? उठो, सवेरा हो गया। चल ये। खड़े हो ले। ये आँख लग गई थी मेरी तो 4 ही बजे, सोण देगी ना? कोन्या सोण दूं। तू आड़ै चैन तै सोण, अरे मेरी नींद हराम हो रही है। क्या तो है, काम तो करना ही पड़ेगा। काम की बात कोन्या, पहले तो होश में आ जा। इन दीदां नै खोल ले, देख, खुल गई आँख। खुल गई, अच्छा बैठ, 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 बैठ। कसूती गहरी नींद सोवै स्याणा, सुनाई नहीं देती कभी, इतनी देर होगी ना बोलते बोलते। जाग रहा हूँ, जाग रहा हूँ। अरे जाग तो लग गया है। लग गया? मेरे नुए पिंच होवे सारी बातें। के बात है? के हो गया? मैं पाणी लेण जा रही थी, रास्ते में मनीष मिल गई। हाँ, फिर के बोली? बेरा के बोली? तू किमे कही भी होगी, अक मैं तेरा पाँ पकड़ूंगा, पायां में दाणे गेरूं, किमे बात बताण खातर है। ना, ना, बता दूंगी नुए। फिर बता दे। के? भाभी, मुनेश का टाबर होगा? तेरी माँ का टाबर होगा, गू खाणे, बेलखणे, बेसुरे। एक बात है लुगाई, तेरी भी जमा शर्म उतर ली। ठीक सै, माँ का होगा टाबर, टाबर जामण की उम्र तेरी सै। फिर हमने कर लिए पाँच छह बालक पैदा। हो, हो, कर ल्यांगे फिर। या तो तेरा हाथ बात सै, मेरा के हाथ बात सै। ठीक है, टाबर जामण की मशीन तो तू है। होगी बकवास है। लुगाई मारे ना। तो फिर मैं और के करूं? आप तो मेरी बातें नहीं समझ रहे। तू समझण लाग रहा। नू समझा करेगी। के बात है, बता। सारे गाम में रुक्के पड़ रहे तेरी माँ के, तेरी माँ नंदलाल जामेगी, छठा महीना लाग रहा है। अच्छा, जिद्दे तो गाल में हुआ, न्यू कही जा हुआ। वकील हो रहे, नरेश हो रहे, और वो मुकेश भी न्यू कह था, आखर थारे छठी में होगी जी, तम के बनाओगे? मैं तो न्यू बोल्या, भाई, म्हारे तो छठी होगी जी, रसगुल्ले, गुलाब जामुन, मैं तो सारा गाम का सोटण करूंगा। मन्ने के बेरा ना कि वो माँ खातर का, मैं सोची तेरे खातर के हैं। गाम में तो तू रहता कोनी, तू तो बिजनेस करे है, अंबानी सै, जब तो तेरे पास टाइम कोनी रहता। तन्ने के बेरा घर में चाल के रहा, गाम में के चाल रहा है, फुर्सत कोनी ना, आप तो बहुत बड़े आदमी हो। तो लुगाई माँ बाबू सै भाई, माँ तो न्यू कहती मेरी तबीयत खराब हो रही है। तो माँ है, बाबू है, तो इसका मतलब अपनी करेंगे के? मनचाही करेंगे? उन्हें नू नी दिखता गाम में बेइज्जती होने रही है, सारे की तो हवा उड़ रही है। समझा कर अपने ताईं तो। के समझूं मैं? अपने ताईं तो बात पूछी ही कोनी थी ना। मैं न्यू कहूं, किसे की हिम्मत नहीं मेरा आगे बोल जा, और वो स्वाद लेगी 70। नी के सावित्री ने कही है, बेबे मेरा नाम ना लिए। मैं अच्छा फिर जिक्रा क्यों करे सुसरी तू? एक बात बता, जी स्वाद लेने वाली बात होगी तो लोग स्वाद भी लेंगे उसके, हैं? इन बूढ़े ढांढिया ने शर्म कोनी आंदी के, हैं? मैं तो न्यू कहूँ, ये कीड़े पड़ के मर जा, फिर के बना? क्या है, कितने जोगे कर रहे? मेरा तो इसा जी करा है, भीतर बड़ के फांसी खा जा पंखा लटक के। फांसी तू कोनी खावे, फांसी तो मैं खाऊंगी। क्यों? क्यों के? अरे तू तो लुगाई की जात है, मुंह ढक के लिकड़ जाएगी। अरे मैं मर्द आदमी, मैं किस तरह मुंह ढक के लिकड़ूंगा? अच्छा। अरे ये उड़े देख, कान तो खुले हैं मेरे, अक मन्ने दुनिया की बात कोनी सुनाई देती। गली में जाते लोग बेरा के कहेंगे कि देख, बहू ने तो बालक नहीं पैदा कराई तई, और सासू बुढ़ापे में दूसरा बालक जामण नु रही है। बेगन घट गया भाई यो तो। और मन्ने न्यू सुण्या सै, अक बड्डा तो मैं था, फिर कविता आई, कविता है पाछे, बाबू ने तो रेडिया ले लिया था, नसबंदी करवा ली थी। पर मेरे दादा ने दो रेडिये लिए थे। तो बोल भाई, तेरे दादा के दो ऑपरेशन हो गए। मैं एक बात बताऊं तने, वही शायद सरकारी काम था, जिद ऊँ बस माणस पकड़ पकड़ के नसबंदी करया करते, बस किसे की होगी, कोई रह गया। मन्ने तो न्यू लागे है, अगर दिक्कत आड़े हुई है। तो फिर इब के करां? इब करना के है? आप ही के कर सकां इसमें? वो बड्डे स्याणे हैं, सोचना समझना होना चाहिए। मेरी तो इज्जत की माटी पलीत होगी। अरे ओ भली लुगाई, ठीक सै, तू तो बिराणी जाई सै, तन्ने कौन के कहेगा? अरे मरण तो म्हारा हो गया ना, हैं? तो इसका मतलब जापा मैं काटूंगी, मैं धोऊंगी उसके हाथ पैर। एक बात बता, जिस घर में तो तू ही सै, जापा तो तू ही काटेगी। ना। और जापा काटण खातर इब बुआ और भी मर ली। तन्ने शर्म नहीं आती? लुगाई मेरे टोंट मार रहा है बात बात पे। देखो जी बहू जी, बात ऐसी है, अगर जे यो काम सिरा चढ़ भी जा है ना, ठीक सै, अपना घर समझ के काम करिए। हाँ, और लोग तो न्यू ही टोंट मारे जाएंगे तेरे पे, उसमें फर्क मेरा पड़ा है, मेरा तो हिस्सेदार जान जाएगा। भाई, मन्ने तो ऐसा लगे है, हे परमात्मा, हे श्री श्याम जी। तो मेरे कान देख, श्री श्याम के करा, मेरे कान देख। हाँ। सारे पागल हो लिए इस घर में। अपनी माँ ने ले जाएगा हॉस्पिटल में और गोली दुआ लिया। बतेरी नहीं बकवास है। अच्छा, एक बात बता, न्यू कहे 6-7 महीना का, 6-7 महीना का गोली तो एडजस्ट कोनी हो। और मेरी बात सुन, उसने काका प्रीतम की बहू ने कह दे, काकी ताई, न्यू कहे, म्हारा कर दे 20 किलो घी इकट्ठा। हैं? के खातर? जापे खातर। ना, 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 ना। और के चूरमा कर करके खागी? तू बावला हो रहा है के? मैं तो सपने भी सोच कर मन्ने शर्म आवे। यो सपना कोनी, ठीक सै, जिद गाल में बात फैल रही है। हैं? आ! सच्ची है ना? हाँ। हाँ, ठीक है। चूट के तो चाहे दो और भरवा ले, तेरे तो चेत हो जा तो। घी की कह दिए, और मैं देखी जागी, मैं तो मार्केट में जाऊंगा, यो काम होने तो पहले ही खांड और गोल और सब की मिलाई दे दूंगा। हाँ। आ सको फिर? मैं आ सकूँ, मैं ले के। हाँ। और? हंसण की बात तो कोनी है। अच्छा, हंसण की बात क्यों कोनी? अरे, माँ के जापा खातर छोरा चीज ले लिया किधर से, हैं? इस तै और बड्डा मजाक की बात के हो सके है? और इस तै बड्डा दुख की बात के हो सके है? ले स्याणा, तेरे पैर दबा दूं। ना, मेरे बहुत पैर बड़ी बात का है। देख, मेरे पैर ना दबावे ना, ठीक सै? क्यों? मैं तो न्यू सोचू हूँ, अक तू भी यो ही टारगेट बैठा ले, ठीक सै? सासू बहू सर सर काट का लियो, और काम मैं करूँगा। ले, पागल हो गया तू। अरे बालक। अरे मेरी सासू की लुगाई, डर जा। क्या बात है, जय हे भगवान, हे मेरे श्री श्याम, जय या औलाद देनी थी तो मेरे लिए पेट में घाल दे, हैं? म्हारी 100 ढाल की बड़ाई हो भाई, ठीक है, मेरा 100 तो छुच्छ की आवे इसके भाई। सुणे है? के है? उरे आ। इब के हो गया? मैं तन बखत चालन की कहूँ था, देख कितनी भीड़ थी। हैं, आधा दिन लग गया नंबर आण आण में। तो कित्ते जा ल्यो, हॉस्पिटल में जा, ओड़े फुर्सत मिले ना, अर बसां में जा, ओड़े फुर्सत मिले ना। जनसंख्या नरी हो रही है। देश में ओड़े ए कोनी। अर जांदे डॉक्टर ने डांट मारी से। तो डांट तो मारेगा। तो मन्ने के बेरा सच्ची मारे से डॉक्टर। क्यों फूल ए बेटी, पाणी ले आइए। आडी आडी देखा थी। किमे बात कोन्या। ए बेटी, पहला पाणी ले आ, देख किमे बात कोन्या। ये दवाई लूंगी बेटी, वाह। दवाई लेके आ। कम तै कम डॉक्टर तो डांट साची मारे से, नू बता। उसने कही थी ना, 5 महीने हो गए तो हम लेट हो गए, ये तो फूलैगा यो। हैं? पहले चाल बड़ा तो किमे समाधान हो जाए, अरे सौ दवाई दिया अगला, तू मानना कोन्या। देवेगी पानी? पी ले। और इसी शीशी ना टेम पर लिए, ठीक से। और एक तो ताकत की दी से उसने, बोले कमजोरी कोन्या होगी। पहले तो या ले लिए, ठीक से, और फिर या ले लिए। देख, या तीन टेम लेनी से। धर दे सो, मैंने तो और मैं तन्ने कहूँ था, वो ले ले, पपीता पपूता बताओ था वो, मेरा गरम चीज खाई दिए ना इसने, और बोला ठंडी चीज दिए, और दूध और अच्छा किमे घी घा का कह था वो बोल्या। बालक सा काम कुम करती होगी, कोई ना सा घणा काम हो जा, फिर सवेरे लिकड़े थे, ये बड़ी सा। मेरे के बस की बात से? बताइयो क्यों फूलण लग रहा से? जांदी डॉक्टर ने डांट मारी दुनिया भर की। बता, या बहू भी बोलना छोड़ गई। फिर छोरा तो बोल ही क्या है, बता तू क्या खातर घबरावे है? मैं बैठा रहे, अच्छी बात कर है। नू थोड़ी किमे होण दे, हाँ। क्यूकर बाहर लिकड़ूं मैं? न्यू तो बता दे। मैं तो 24 घंटे सिड़ गई इस घर में, ना मैं तो एक मिनट भी कोन डट्या करती बाहर ने। स्याणा, फिर तो दो डंग भी चालूं सूं ना, सांस चढ़ जा से, अर सांस भी फूलण लग गया। बता मैं के करूं, गोड्या मेरे जान रह रही ना, के करूं? तो ये बुढ़ापा आ रहा से, ये पहलड़ी जान थोड़ी है से। फिर तू चिंता ना करे, मैं उनका सतपाल और का जाके ना घी घा का जुगाड़ कर दूंगा, ठीक है? और खाओगी तो कमाओगी, चाहे चूरमा खा, चाहे हलवा खा, खाना चाहिए। मेरा तो आख्या में जी आया रह से, के करूं? पहलड़ा वक्त तो किमे और था, अर इब स्याणा किमे और से। नू डिडलाई रह से आँख, पहले तो से न अशोक पेट में था, इतना काम करया करदी, मैं हारया ही कोन करदी, अर इब तो दो डंग चालूं सूं, जिद्दे गोडे टूट जाए से। अरे काम करदा रह तो ठीक से, शरीर में जान होनी चाहिए, काम तो जिब बनेगा ना। थोड़ी हांड ल्यूं किमे सांस आ जाए। और डॉक्टर तो बलक नू कह था, बोल्या भाई ग्लूकोज चढ़ा दूंगा, ताकत उकत की, मत नो कौन था, हम तो भाई खुराक खुआ देंगे। मेरे पे कोनी हाड पुड़वाए जा। और के, इब एक आ रही थी वा लुगाई अपना गेल नम गेल है, हाँ, उसका 70 तो सुई लगाई दी, और बोले 20 मिनट में बोले बालक भी हो लिया उसका, यानी किसा के वो है। बस तू ना जिक्रा करे, मेरा पहले ही जाडा चढ़दा, तो के कहण लग रहा, और ढंग की बात कोन थारे धोरे? तो मैं तो अब फिर उसकी बताऊं सूं तने। या बहू ओड़ मुंह कर रही से। के बताऊं, किमे बात कोन्या। और वो उनका जाके आऊंगा मैं। किसका जाओगा तै? तो तेरा दूध तो बांध दूं। मैं तो स्याणा पानी ही पी लूंगी, भगवान बेरा कोनी के। पानी क्यों पी लेगी? अच्छी पिलसण मिलण ना आई मने। अच्छा, वो छोरा भी कमाओ घर में, अपना कमी थोड़ी है से। जी पिया कर पाए तो किमी नहाण खाण ना किमी ना हो। मेरे पे कोनी बैठे राजा, सांसे कोनी आंदा मने। ले फिर आड़े लेट जा, ले तने लेटाऊंदा हूं, डट जा। ले, ऊपर हो ले माड़ी सी ले। पसीना। डट जा। न्यू के मैं मरी पड़ी हूँ जमाए, सांसे कोनी आंदा। घुट रहा है जमा यो, हवा भी कोन चला, कूलर लगाऊंगा तेरे खातर। मेरे पे कोन देखा जा तू गर्मी मरे। के करा? मैं आपे लेट जाऊंगी, जा परे नै हो ले। ठीक से तो। और किमी खाण नै जी करे तो बता दी, चिंता ना कर। ठीक से? ठीक से। वो ले दूंगा, मुंह में तू चीज काढ, वा चीज आओगी तेरी। सर, चले जा। ठीक से तो। या दवाई तो मैं लेके जाऊं, यार, धर दूं, देख दिमाग तेरा दिमाग सटक लिया। ठीक है। अरे भीड़ माच रही थी, थोड़ा मरीज ही तने बेरा से। वो बोले, "ताऊ, म्हारा नंबर गेर दे, म्हारा नंबर गेर दे।" मैं हम नंबर ले लियो भाई, आप दो तीन का नंबर पहले दिया से बोला के। तेरे तो छन चढ़ रहे हैं ब्याह बरगे, तेरा तो ऐसा हो रहा है, जना तो मना आंधी ने जाम्या था ना, नू छन चढ़ रहे से। और मेरे जी की भी चरी से। तो लेट जाई भाई, लेटी भी कोन्या। मने कोन जक पड़दी, सांस तो कोनी आंदा, के करूं बता मैं? बाहर घुमा के ल्याऊं फिर? हाँ, गली में। मेरा जुलूस काढ दे उड़ै, रामलीला काढ दे उड़ै। फिर जुलूस की के वा हो? ढंडोरा ले ले, वो तो पीट दे। दुनिया घूमे से, बता। हाँ। अच्छी बात करे, घूमना। अरे कोई टेम भी होंदा होगा किमे। टेम नहीं, बाकी 9-10 बज गए, ये बता, बताइए बा। न्यू कोन कम दे? अरे, बुढ़ापा कोन सै यो। तू रहण दे, बुढ़ापा सब म्ह आवै सै, किसे म्ह कोनी आंदा, ठीक सै, लेट जा। और बस, खप्पर भरणा, तन्नै तो शर्म कोनी आंदी। लुगाई की जात सूं, मैं तो मुंह दिखाण जोगी कोनी। के बेरा लोग के के बात बणांदे होंगे। ओह, हाय राम रे, हे भगवान, ठा ले मन्नै। नैन कटोरे काजळ डोरे, मैं तो रतन मनवारे गया। प्रीतम। हाँ भाई। किस चक्कर मारै है? सोमबीर, खेत में जाके आऊँ था। खेत में जाके आओ? हाँ, हाँ, खेत में जाके आऊँ। ऊपर तो मौसम खराब हो रहा है। भाई, वो फोन आ गया। अच्छा। पड़ोसी का। हाँ। न्यू बोले, एक बार खेत में आ, जरूरी है। अच्छा। खेत में आ। उसका वो रामफल का आ गया होगा? हाँ। फिर मैं गाँव हूँ भाई। खेत में वो रहा करे सारी हाण। हाँ, लगभग वो ही रही जा। और वो काका, ये बूझूं तो हिचके के है? पूछणा हो तो पूछ। बात भी इसी सै। वो ताऊ खीनू नै के कर राख्या है? के कर राख्या है? हैं? भाई, बात न्यू है, मेरी तो बणदी कोनी, कै साल हो गए। हाँ। म्हारा तो आपस में आणा जाणा बंद हो रहा है। हाँ, वो तो मन्नै बेरा है। वो तेरी चाची की, तेरी ताई की दोनों के आपस में कहा सुनी हो गई थी। बणे कोनी। इस कारण तो हमारी तो बणदी कोनी। हम तो आंदे जांदे कोनी। बाकी कर तो गलत राख्या, मन्नै भी गलत लाग्गै है। ए उम्र में सारा गाम में चर्चा चालै सै। देख, ओड आदमी नै शर्म आणी चाहिए। आवणी चाहिए। बालकां की उम्र सै जामण की। अरे, उसकी, अशोक का बालक होण का टेम सै। तो मैं बताण लाग रहा, हैं? बेशरमाई की हद होया करे। इननै तो रांड रंडुआ नै दोनों नै बेशरमाई ले ली। ना, घणी खिंडा दी। होणा नहीं चाहिए था। नहीं। सोमबीर, गलत काम सै। मान मर्यादा भी हो सै, कि बालकां की शर्म भी हो सै। अरे, यो समाज के कहेगा इननै? या तो देख तू। वाए तो कहूँ सूं, समाज की तो आट ए कोनी इनकै। घणी वो कर दिया भाई, न्यू लगा ले, इज्जत का धेला ही ठा दिया इननै। ये बालक होण का टेम अशोक आली बूझां मारै, हैं? भाई नै ताई बनाई हांडै सै। अरे, कितना बढ़िया लाग्गै रै, बोड़िया का बालक हो ना, तो कितना बढ़िया लाग्गै रै। सुथरा लाग्गै। गर्व तो सिर ऊंचा हो जा रै उसका। इज्जत थी भाई। देख, बेहुदा नै बुढ़ापा में आके देख के सांग रच्या। और फिर खोह पर चढ़ा के गली में न्यू पोते नै खिलावण नै लिकड़ै नै, जे सिर ऊंचा होवै रे। और फर्क तो था। इब खुद का जामेड़ा नै लेके लिकड़ै, जिद के कहेंगे लोग? अरे, लिकड़न जोगा के रहेगा? लिकड़े जिद का ना, वो लिकड़न जोगा रहेगा। लिकड़न नै तो जो आदमी नै जो यो काम कर लिया ना, वो लिकड़े भी गाल में, उसके क्या लगा है? अरे, के लिकड़न में लिकड़ेगा? के मुंह लेके लिकड़ेगा? मन्नै न्यू तो बता। मैं बस काका, या बात सै, जो या सोचै ना, वो पहली बात तो या काम करे ही कोनी यार। भाई सोमबीर, मैं बताऊं के बेटा, मैं इन्नै तो आण लग रहा था ना, पांच चार बीरबानी खड़ी थी उड़ै, उसके राज्य के बारणे आगै पांच चार बीरबानी खड़ी थी, उनमें भी या चर्चा चल रही थी। न्यू बोले, डूब के मर जाणा चाहिए इस आदमी नै। और दिन वो अशोक आली बोड़िया नै वो कही, उन मिली होगी म्हारै उसनै। अच्छा, मुनेश नै। हाँ। तो न्यू बतावै थी, न्यू बोली, तेल बरगा छिट्टा लाग्या, उछली। उछली क्यों? वही बात तो कहेंगे लोग। मेरे धोरै भी शिकायत आई थी यार। हैं। उसनै जाके ना, और वो अशोक सै ना, चूड़ी चढ़ा दी उसकै। अच्छा। और इतनी भूंडी भूंडी सुणाई है, और फिर अशोक रो के भीतर बड़ गया। एक बात तो सै। हाँ। वा अशोक आली बोड़िया है ना, सै तो खारी। खूंखार है। हाँ। और वो आप आलियां पै आगी ना, तो बेरा कोनी के स्वांग रच देगी। कर तो देगी वा। और के? मन्नै तू तंगड़ तो न्यू चाल्या करै। बात नै बोल बतला के नै, जै या बांस मिटा दियो यार नै। हाँ भाई, एक बात बता, इतना बड़ा जेद हो रहा उसका, इब के इस तरह बांस मिटा हुआ? 2-3 महीना का तो हो जा। हाँ, 2-3 महीना। अरे, वो तो खागड़ पूरा हो रहा है, वो इतना बड़ा हो रहा है, बोले। हाँ, ये किस तरह होगा? पूरा हो लिया वो, मेरे ख्याल में महीने में 20 दिन में होने वाला होगा। के बेरा 15-10 दिन में होणा सै, 1 महीना 20 दिन में होणा है। और फिर डॉक्टर के भी झोला तीसरे दिन ठाई हांडी जा है। एक बात बता, कमजोरी आगी रांड में, अब पे ठाई हांडै है। सही बात है, उम्र सै कोनी। जामणा भी तो दिखे है। हाँ। नहीं, वा जामण तै पहली पा पसारगी तो क्या बढ़ेगा? क्या बढ़ेगा? ये बहू तो टूक कोन दे बस। ना, ना, मतलब भी कोनी। हाँ। और तो टेर हो जाएगा। या कहानी होगी तो या घर ही कोन बड़न दे ना। घर नै क्या ना, इसका तड़ा मार के फिर आश्रम में काढेंगे इसनै। घणी खराब माटी बनेगी। एक बात तो है। हैं? वो अशोक सै ना, वो थोड़ा ठंडा है छोरा। अरे तो टूक तो बहुड़िया नै देणा सै, अशोक के करेगा? और बेटा, मेरे तो प्रति अशोक ऊँ भी सही है, तू मेरे ऊपर है ना मोह राखै है वो। अशोक की तो देखी सै, अशोक तो इतने वो कोन ना, ना। कड़वास कोन राखदा। वो तो लुक छुप के घर में भी आ जा। हाँ, बतलाओ आपकी भी। चाची तो ही बतला के जा है। और दिन देखा था मेरे तो ही बतला के जा है। वो छोरा इनका दूसरे दिमाग का है। और इनके बेरा कोनी के फतूर बढ़ रहा है। और ये तो दोनों धणी बेरा कोनी कै दिमाग का सै। अणमें मिलदो ही कोनी वो। ये सै ना, किसे नै कोन चाहवां। वा हो रही है, मैं और मेरा नाता, और तीसरा फोड़ा माथा। हाँ, सही बात है। इनमें तो वा हो रही है, ये दोनों राजी है बस। राजी। तीसरा इनका दिख्या नहीं ना, और इनका माथा में त्योड़ी पड़ी नहीं। परसों मन्नै सरपंच भी मिला था। न्यू बोला, "रे तू," बोले, "जाया करे इन्नै अशोक कानी।" हाँ, हाँ। बोल्यो, "कद करवाओ मीठा मुंह?" भाई, एक सरपंच सरपंच कोनी, सारी गली में हो रही है और सब गाम में ही फैल रही है। एक सरपंच के, नंबरदार भी कह देगा या बात तो। लोग तो मुंह स्वाद लेंगे भाई। अब वो अशोक मिल्या कोन सै मन्नै। ठीक सै सोमबीर, जाया हूँ खेत में, देख घणा ही टाइम ले लिया। जा ले। ठीक सै भाई। हे राम, तेरी लीला तो अपरंपार सै। यो देख, बूढ़ी बूढ़ी बालक जामण लागी, अर अड़ै बेलां कै भी घी ना लागती। घणी बेकार किस्मत सै। अरे फूल भी नहीं जाम के देते। मैं सूं तेरा लोग। हाँ। बात सुन, एक तो उघाणी खड़ी तू, हैं? अरे आड़ै कोई कीड़ा रै, कांडा रै, जै लड़ गया नै, तो मेरे तै तो सुलझै कोनी तू। अर के सब्जी की बात करे है? सब्जी और ले आवांगे, घिया लेणी होगी, दुकान में तै ले आऊंगा। मैं चिंता में हो रही हूँ। इब कौन सी और ना मैं जाके मोड़ दूंगा। तो मैडम जी, आप कौन सी चिंता में, बताओ जी। मैं नू नहीं कहूँ थी कि भी एक हिस्सा लेने वाला पैदा हो गया है। हाँ। पर वो एक नहीं, दो। दो? दो होंगे। और किसका ठा लिया ये? ठा के ना लाए, तेरा बाबू को छठा महीना लाग रहा है। हाँ। और छठा? पेट तो ऐसा लग रहा, तो दो बालक होंगे। हे भगवान, मन्ने तो देख, को छठे का बेरा नै, और को आठवें का बेरा नै, को चौथे का बेरा नै। क्यों, तेरा पेट आया हो तो मन्ने बेरा लागे? भाई रोए, किसी किसी बात करण लाग रहा तू? अरे बेबे रोई, मैं ठीक बात करूँ हूँ। या कोई गाली हुई? तो गाली भी और ढाल की देनी हो के? मैं बताऊं, देख सुन, वो उनका कर्म था, उनने कर लिया, ठीक सै। अरे तू छोड़ यार, तू मेरे भड़क ना करे ना। मैं तो न्यू सोचूं हूँ, यो खर्चा पाटा किस तरह का? हाँ, सही कह है। घर का खर्चा, लुगाई का खर्चा, माँ का खर्चा, बाबू का खर्चा, अरे दो लोग और आण लाग रहे, उनका अलग खर्चा। वह तो मैं न्यू कहूँ, टाबर कोन हूँ, वह तो खड़े लोग होंगे वह तो। हाँ, मन्ने तो ऐसा लगा कि वो म्हारे बालक पैदा होंगे, इसके कोने होवे। फिर ले आइए जाकर डायपर, पाउडर। अरे वो भी देखी जा। अरे मैं, अरे गोदी खिलाऊंगा, अरे न्यू करूंगा, ओ भाई रे, ओ भाई रे। अरे शर्म नहीं आओगी? अरे मेरी तो या उम्र हो रही है। ओ बेटे, रे मेरे गुल्लू। वाह, उम्र आ रही है, देख मैं, ओ बेबे, ओ सो जा बेबे। जब छोरा और छोरी हो गए ना, तो नाश हो गया भाई। वैसे स्याणा, एक बात पूछूं तेरे ते? दो पूछ ले। ओ क्यूकर करेगा तू? ओ तो जी मैं न्यू करके दिखा दूंगा अपने। मैं पड़ोसियां टाबर खिलाया करदे न्यू। ओ, सो जा बेटा, सो जा। बस तो फिर तैयारी कर ले। बेटा सो जा, सो जा। अरे तो बेटा कहने आनी भाई ने। तेरी किस्मत भी सोगी। मेरी तो आपस होगी। हाँ। ठीक है। थोड़े दिन में तेरे लात लागेगी पाछे पे। अरे घर में तो दो लड़ियां खड़े हो जाएंगे बंटवारा आले। दो लड़ियां के, तू न्यू अरदास करे, आके उकचुक लग जा। मैं तो अरदास करण लाग रही हूँ, यो खाटू श्याम सुणता तो कोनी, बेरा नी कद सुणेगा। ओहो। आंख बंद करे बैठा है। अरे ओ घमसान लुगाई, खाटू श्याम जी किसी की जान को लेंदा, वो तो जान बख्शण आला है, वो तो जीव ने पैदा करण आला है, वो अपने सर माथे पाप ने क्यों लेवेगा भाई? तो इसका तो एक ही उपाय सै, जहर की गोली दे दे तेरी माँ ने ल्याके ने। फिर जहर की गोली देण दी माँ मरेगी। इसे हो लेण देगा। इब के बने, इब न्यू देखे। बावले, जमीन भी गई, घर भी गए, प्लाट भी गए। इब तू न्यू कह सै उसका जोड़ ले सै तो, धर्मपत्नी जी, इब तीन तीन जी मारे भी कौन सा? तो फिर क्या करोगे आप? इब जापा काटोगे? पर एक बात तो है, मन्ने तो सोच रखी है। के? अगर तेरी माँ का छोरा हो गया ना, तो मैं तो एक साड़ी अर एक लहंगा चुन्नी लेके आऊंगी, अर फिर सारे किते ना नोते दे के आऊंगी। रै मेरी सासू की रांडे, सारे के न्योते दे के आऊंगी। रै वो तेरा देवर होगा, देवर है, और देवर की थाली कौन पीटेगा रै? मैं पीटूंगी। रै तू तो, तू मेरी छाती पीट ले नै। पीट तो लियो, बस कोना चलता ना, जी तो करे तेरे कोणी कोणी धरूं। अर मैं न्यू कहूं। कद कही थी मन्ने तेरे तै, इनका इलाज बांध दे। इब रोए जा, सांप लिकड़ जा, लाठी पीटे जाओ। इब न्यू के इलाज बांध दे, मन्ने बेरा था के या बिजली पड़ेगी, घेर में पड़्या कर देख ले। नाश हो गया भाई। और मैं तो न्यू कहूं, इस बाबू का सत्यानाश जा। बाबू का तो नाश हो लिया, इब कोई फायदा कोनी। चे तू माथा पीट, चे दीवार में हाथ मार। हर एक बात देखे ना, पहले तो बड़े जा जा घेर में पड़्या करते, अर इब घर में पड़े रहे, चौड़े हो के नै, कती शर्म कोनी है। ठीक सै, इन बातां नै भूल जा। अर इब ना न्यू कहूं सूं, थारे घर तै भी कह दे, अक ना रुपये। एक बार जो तीर छूट जा ना, वो लौट के वापस नहीं आया करे। आवे है? नहीं ना। आवे तो कोनी। बस तो फिर इब सारे गांव में थू थू हो रही है, सारी रिश्तेदारी में हो रही है। तो कितना बचाओगा अपने आप ने? अरे बचाऊं तो के गा? इब एक बात बता, ना तो मामा जीवंदा, ना वो नाना जीवंदा, ना नानी, इब कुण पीलिया लेंदा फिरेगा? तू न्यू कर, थारे घर ने फोन कर दे। हैं? और के तो? मेरे घर के थारे तलाकी ना लागते, जो पीलिए छुचक भरते हांडेंगे, समझ गया? अरे बात तो दाबनी पड़ेगी। तो मैं, अच्छा, हम दाबांगे थारी बात। मैं न्यू कहूं सूं, माँ के तो टाबर हो जाएगा, और तू सोचिए धोरे के, न्यू कह देंगे तेरा ही होया सै, और पीलिया आ जाएगा थारे तै। बावली बात ना करया कर, साबत दिन की मोबाइल झड़क पड़े रहे। अरे वाह, अरे वाह, एक आधी ज्ञान की बात बताऊं, जिद या चालू हो ले है। एक बात है भाई, भरमता आली लुगाई है। अरे दो टाबर मिलण लाग रहे तने, ठीक सै। अच्छा, आंख्यां में जी ले आया भाई, तो मैं छाती पे छड़ा हो गया। निन्ने तो रांड की सुणो, ठीक, अर यो कबाड़ा रच के गेर रख्या सै। मेरा तो इसा जी करे सै, ये घर तै लिकड़ जा, बस पेंडा छूटे भाई। अशोक। हाँ, काका राम राम। राम राम। किस तरह उदास बैठे हैं? के उदास बैठा हूँ काका, बस रोऊं हूँ अपने रांडी रोणा ने। क्यां तै, के हो गया? अच्छा, सारा गाम में डूंडी पिट रही। डूंडी पिट रही, फिर के दिक्कत आली बात सै? म्हारे तै ले आइएगी। एक बात सै काका, कसु तसु कसु के मुंह तै कह है, म्हारे तै ले आइएगी, हैं? एक घी घी तै काम कोन चाले ने, माणस के सत्ती इज्जत भी हो सै, ठीक, और कोई टेम भी हो सै। फिर म्हारे तो डूब रहे सै। भाई, ठीक सै, किमे होणी थी, वा तो हो ही गई। इब के वो है? काका, होणी वा होया करे है, जो अचानक तै ऊपर आ पड़े, बीमारी रहे, बीमारी रहे, और किमे रहे, उसने तो न्यू कह दिया, या होणी थी, ठीक सै। अरे ये तो खुद कर्मा गेल हो सै, ठीक सै, खुद कर्म करे ने, जिद ये फोड़े भोगणे पड़े सै। हाँ। बेटा अशोक, समझूं हूँ मैं इस बात ने, फिर करूँ के, मैं भी मजबूर हूँ। लोग लिकड़न कोन देंदे गाल में। क्या लिकड़न देंगे गाल में, हैं? शर्म आवे है, न्यू पल्ला करके लिकड़ना पड़े है। कै दिन पल्ला करके लिकड़ोगे, हैं? एक बात बता, फूट गई मेरे बाबू की, उन्हें शर्म कोनी आई इस उम्र में, हैं? और मेरी माँ, बस, और मैं तो न्यू कहूँ सूं, इन्हें ना किते कुएं में गेर दे, और इनके ऊपर गेर दे डले। हाँ, इसे माणस भी होया करें के कदे? अरे तो या उम्र तो बोड़िया की जामण की थी, बोड़िया जामे बालक, उनकी उम्र थी के, शर्म आनी चाहिए उसने। बोड़िया का तो भूंड भी कोन है, ठीक है। और ये ये जामण लाग रे, बोड़िया की जरूरत है? गाड़ खोल लेंगे स्कूल ये। हाँ। देवरा ने खिला लेगी बोड़िया, जामणा के जरूरी है? काका, तू भी क्यों कचोद मारण लाग रहा है, हैं? तू आश्वासन देने के बजाय तू आप न्यू मैं कचोद कोनी मारदा, मैं तो रियल कहण लाग रहा जो हो रही है। हाँ, ठीक सै, रियल में के कसर रह रही है? म्हारा तो सत्यानाश हो गया इस घर का। मैं तो इसा लिकड़ूंगा, मैं तो बड़ूं कोनी इस घर में। मैं तो लेके मेरी लुगाई ने, मैं तो किधर लिकड़ने वाला रहा हूँ, यो काम होने तै पहले। हाँ। लिकड़ी, संशोधन हो जाएगा इस बात का। हो रहा है संशोधन। हैं? ठीक है, संशोधन तो होने गया। ये मैं इनके न्यू बता, आड़े पोतड़े सुखांदा हांडी जांगा के, हैं? कित जागा भाई, लिकड़ के न्यू बता। किते बाहर कमा के खा लूंगा। अरे तो यो समाज तो कित्ते चला जा उड़े सै, या बात तो आगे भी पहुंच जाएगी। बाहर किसे ने कोन बेरा अक इसकी माँ आज भी टाबर जामे है। हाँ, आड़े तै पेंडा छुटा जाएगा ना, इब तो रिश्तेदारी ने बेरा लग गया सै, गाम राम ने बेरा लग गया सै, और इसा जिला ने कोन बेरा लागे, कौन सी अखबार में आओगी? बेटा, बुराई है ना, बुराई तावली फैल लिया करे, अच्छाई कोनी, अच्छाई आस्ती चाले है। मन्ने तो न्यू लागे है काका, अक बस इस बात का कोई समाधान हो सके है? इस बात का के समाधान है भाई? कोई समाधान कोनी। तो? हाँ, 2-3 महीना का और ना, फिर तो समाधान हो जाए। खागड़ पूरा हो रहा है तो। ना। 15 दिन में, 20 दिन में, महीने में जामण आली है। ना काका, मेरी वो थारली बोड़िया न्यू कह थी अक इब तो 5-6 महीना का ए सै, अर मन्ने तो लोग गली में न्यू पूछे हैं, हाँ रे, डीजे कौन सा करोगे? हाँ रे, वो के कहा करे, VCR कै दिन चलाओगे? हैं? बोले, आड़े म्हारे घर का घाल के मुंडा बैठे हैं ये लोग, लुगाई फिल्म देखेंगी, फिल्म भी चलेगी दाता। बेटा, कर्म कर दिए इसे लोगां ने सुणावण खातर। के करया जा, इस बात का कोई चारा कोनी। काका, तेरा तो भाई सै, तू समझा के देख ले तेरी मैं इज्जत। अरे मैं के समझा दूं, उसे ने तो आणा जाणा बंद कर रख्या है। मन्ने तो बोलदा ए तो कोनी, के समझाऊं इसने ही वो। काका, मैं बोलण लाग रहा तेरे तै, मैं बात करण लाग रहा, हैं? जिद अपने न्यू बता, आप खेत में जावां, कट्ठे जावां काका बेटा, और फिर बस तू काका मेरा जी दुखी से पावे है। बेटा, तेरा दिमाग तो तेरे ही धोरे है, तेरे वर्गा दिमाग कोनी उसका। अर कोड बड़ी डूबण की कार कर दी। देख, बुढ़ापे का में कड़क कलंक लगाया है, हैं? कित्ते उठण जोगा कोन छोड़्या, बैठण जोगा कोन छोड़्या। काल उड़े पंचायत में गया था मैं। हाँ। उड़े भी इस बात की चर्चा होगी। न्यू बोले, उड़े फलाणी जगह है ना, एक खागड़, वो गुआर की पानस खा आया। हाँ। और वो आफर आ गया होगा उसके। हाँ। आफर आ गया ना जी, तो न्यू बोले, खिन्नू की बहू की ढाळ हो गया यो तो। तेरा नाश। धरती पाटी कोनी, कसर रही कोनी, क्यां बड़ जा रहा मैं। ठीक सै काका। ठीक सै बेटा अशोक, टेंशन ना ले, मैं खेत में जाके आऊँ। मेरे तो काका पसीने आवे हैं, ठीक सै, लोगां की बात सुण सुण के बस मैं तो भीतर बड़ बड़ के रोऊं कूणा में, बस क्या करूं? ले आ गई तेरी लाडली। माँ। हाँ बेटी। ठीक सै? ए, ठीक सै बेटी। के ठीक सै? सांस आवे कोनी। इब ठीक है के तेरा गैस को? हाँ बेटी, गैस के बहू बेटे भी बोलणा छोड़ रहे सै। क्यों माँ? सारा गाम में मेरी थू थू करवा रखी सै। इसो के हो गयो? ऐसा के हो गया? अक माँ बालक जामेगी। हैं? और हैं के लागत ही? हाँ। अर तेरे बाबू ने बेरा, अर के मन्ने बेरा। डॉक्टरां की इतनी सुणी सै, बणती रही, बणती रही, डकार जी तो किसे ने सुणाई करी कोनी। अर यो पेट फूलणा शुरू हो गया बेटी। इसे इसे बोल बोल रखे, मेरा कालजा में खटकन सै। अरे बोल ली जाएगी, दुनिया का तो बोलण का काम सै। दुनिया का के बोलण का काम सै? मैं न्यू कहूँ सूं स्याणा, 2-4 दिन मन्ने एडमिट करवा दे, या गैस कढवा दे। तो ये डॉक्टर का तो फोन आया था। के बोले? डॉक्टर के बोले? भाली नू सुई लागी जाएंगे, ओ जी खड़े पा लगाए, कोन्या जी नू ना लगाए, बोले तेरे में ताकत कोन, चक्कर आऊं दे। अच्छा। हाँ, बोले ये सारी गैसें खत्म कर देगा। अच्छा। और दवाई पानी? दवाई पानी तो चल रहे बेटी। अरे इनका नहीं हो रही माँ, ताकत के टिक्के लवाओ सर, इस बालक ने मोटा करे सर, किसा बालक सै, किसा बुढ़ापा में बुज्जा जामू थी बता मैं। हाँ भाभी, थम के बोलण लाग रहे हो? ए, के बोलना थे ये, ये तो बोलना भी छोड़ रहे सै। बेटा ओड मुंह कर रहा, अर बहू ओड कर रही सै। तेरी माँ नंदलाल जामेगी, तेरी माँ नू खिलावेगी। के बेरा के के बोलन सै, तीर से लागन सै बोलना के। तो ये तो कितना फर्क सै, वो शीशी भी दी थी, उन तो लिया बचा है। ना तेरे चल्या ना जाता जब मैं सांस को हाँ, था। कालजा तो मड़ा वो हो रहा सै, ये तो लिकड़ जाएगी धीरे धीरे। देख स्याणा, चढ़दी आनी तो लागी सै 1 मिनट, और गैस निकलती आनी लागेगा ये भाई बस कई दिन, धीरे धीरे उतरेगी गैस तो। हाँ, या तो सही। डकार भी आन लग गई तो दिखा, के बेरा के अड़ंगा पैदा हो रहा सी सा। हो जाएगी, डॉक्टर बोले माँ ठीक। ए बेटी, डॉक्टर ने तो जीवा दी मैं। आलू की सब्जी ना खा कर, आलू तो गैस घणा हाँ, आलू तो ज्यादा हो बेटी, वो गैस के बताऊं, चावल ये बंद करना ये बंद करना पड़ेगा बेटी। मैं तो मर गई जमा, मैं तो बाहर निकलने की भी चोर होगी। इसी गैस पैदा हुई सै मेरे तो यार। उफ, मैं तो कहूँ, हे भगवान, यो दिन किसे ने ना दिखाइयो। राम राम भाई, तो कोई आई तू? ये भी आई। भाई, मैं ले आया सूं जाके नीचे। बैठ जा। हाय माँ, जो ओड बात थी, तू पहली कोन बता दे, हैं? थमने पूछी थी कदे? अरे मन तन की नू पूछी थी। अब माँ तेरा के हो रहा सै, के बीमारी सै, कैंसर सै, के सै? हाय माँ। हराम के बताने में नाटे थे। बोलना थी। ठीक है, तू एक बात बता, सोमबीर की बहू ने इसका अगर जिक्र करया, तो मेरे तो न्यू ही जचगी अक भाई ठीक सै, न्यू बन भी जाया करे। फिर मन्ने के बेरा था भाई, बाहर का तो किम्मे बोल दी। हैं? और मैं तो तेरे तो न्यू ही कोन मिल्या ने। सोमबीर की बहू कह दी, वा तो ना मान ली। सोमबीर की बहू क्या, के कह दे? एक बार माँ ने आके बूझ तो लेता। तो बाबू एक बात बता, ये लुगाई पता ही है बात उसे, या सुन आई, या मेरे सर पर चढ़ गई। बता। हाँ, इसने कह दी, और तू सिर पर चढ़ गया, तने न्यू भी ना तरस आया। अरे, उम्र तो देख्या करे, उम्र कौन सै या? लाख जाण की म्हारी उम्र हो रही सै, बाबू कन जामांगे। ये जामांगे। जामण की बात कोनी, आजकल का अखबारां में भी आवै सै, ठीक सै, 70 साल की बुड्ढी के हुआ लड़का, ठीक है, सौ खबर पढ़ां सां, मेरे तो न्यू जचगी थी, अक हो गया सत्यानाश। बस, ये तो अपनी सोच नै कर लियो। स्याणा, इनके तो रांडी रोणे न्यू ही चल लेंगे। मन्नै डॉक्टर के ले जाके एडमिट करवा दे रे, मेरी गैस कढवा दे। ए माँ। इनका हो जाएगा, शांति में पड़ जाएगा दान। ओ बाबू, तू रहण दे। ए माँ, मैं तेरे तै हाथ जोड़ के गलती मानूं सूं। और सुण मेरी बात, मेरे कान देख तो ले एक बे तू। के देखूं? चल, मैं ले चलूंगा तन्नै बढ़िया डॉक्टर के। तन्नै चल रोहतक पीजीआई में ले चलूंगा, उठै करा के ल्याऊंगा तेरा इलाज। पीजीआई में तो मेरी बॉडी बंध के आवैगी और अर्थी की तैयारी कर लियो। माँ, किसी बात करे तू? किसी है, चढ़ जाएगी दिमाग में या गैस। इब तो या पेट में सै, फिर या सिर में जाके नस फट जाएगी, मेरा काम तमाम। चल ठीक सै, मैं तन्नै हिसार ले चलूंगा। हाँ। ठीक सै, ये बता। इबे तो जीव सै मन्नै ले जाणिया, ठीक सै, अर इसा ले जाणिया हुंदा ना बेटा, तो आके पूछे हेर मन्नै। अरे इनका गलतफहमी हो रही थी, या लिकड़ गई इनका। हाँ। और चल रहा था। या तो शुक्र सै गलतफहमी में, इसलिए कि मैं सोची कोनी ना, मेरा तो घर का ताला बंद हो जाए रे। हाँ, के रह गया इबे? माँ, गलती होगी माँ। ना बेटी, गलती तो माँ नंदलाल जामेगी, माँ तो हो रही है। सुए भर ल्यो अर काढ दो इस गैस नै। माँ। बेरा पड़ जाएगा थमनै, अक कड़ै सी लल्ला लोरी खेल लेंगे आड़ै। तू ही कहना एक बार। आग लाग रही है कालजे में, ये बोल कालजे में खटका है मेरे। आज बोल ले। मार का घा भर जा। हाँ भाई। बोल का घा कोनी भरा है, इसे इसे बोल बोल रखे हैं, आज लिकड़ेंगे वो बोल। तो गाम बोल रहा, म्हारे बोला थे के माँ? माँ नोर में, माँ फलाण रच्छी, बेटा कम देणी भी शर्म आवै मन्नै। अधिकार सै मन्नै तेरे पे। मेरा गर्व था कि मेरा बेटा है, आज भूल गई। मेरी कोख तै जन्म ना ले रख्या। माँ, हमने तो कुछ मुंह पे आप तै कही भी कोनी, हम या तो हम तो परे परे भौंकां थे। परे परे क्यों भौंके थे हमें? हमने पूछे रे बेटी आके, मन्नै के तू पराई थी, अक मेरे कई हांडे थे, मैं बतांदी, मैं किस उसमें जी रही थी। अरे मेरी गली भी छूट गई, मेरे प्लाट भी छूट गए। अरे किम्मे कोन छूटा है, और तू डॉक्टर के चाल, चल उठ ले। चल, मैं जाना। करवा दूंगा, इब अपन तो एक दो दिन हो जाए, ठीक है। मेरा जहर का टिक्का लगवा दे बस। क्यों लगवा दूं जहर का? अरे मेरे बहू बेटा बोलना छोड़ गए मेरे तो, और क्या होगा मेरे तो ये? माँ बोलना छोड़ गए थे, ठीक सै। अरे इब तो आगे तेरे तो रहे, इब तो हमने सच्चाई का बेरा लग गया। पड़ोसी की बातां में आ गए थे हम, जिसे सुनना। यो तो शुक्र सै भगवान की दया तै गैस थी, अर जै ना हो, अर जै यो काम हो जाए तो थम तो हमने बोलण कोन द्यो। ए माँ, होगी गलती, माफ कर दे अपने बालक समझ के। बस बेटी, कर दिए मन्नै माफ, मन्नै कर दियो माफ। तो फिर हम लिकड़ जाएं घर तै। मुक्ति दिवा दे ना। और के तो बस ठीक सै भाई। और के ना, तू तो गुस्सा तै भरी है, ठीक सै। हमने न्यू कह दी, म्हारे तै गलती होगी भाई, ऐसा ऐसा बोलो जी, गुस्सा भी ना हो कि भाई। मैं नौ दिन दवाई खाऊं और ऊपर तै मेरा गैस है। अरे मैं और के करूं, मेरी तो नस फाट जान तो भी ताजिम कोनी। अरे मैं क्यूकर जी रही हूँ, थमने बेरा है। ए माँ, मानना। आधे में पेट की भूखी, थम दोनों सोचो माँ तो अनार खावे सै। भाभी, तन्ने थोड़ी बहुत सोचनी चाहिए, माँ तन्ने बेटी की तरह गलतफहमी होगी। और तू मान जाए बे, हैं? मान रही है, तू उठ ले, आ जा। चल। और चल माँ। और बाबू, पसीने आ गए मेरे। तू न्यू करिए, मैं तो जाऊंगा खेत में, डांगर डूंगरां खातर ले आऊंगा किमे, और तू दिखा ले मेरी माँ ने। हाँ, मैं दिखा ले आऊंगा तो। डॉक्टर के लिए जान पिछाण हो रही है। हाँ भाई साहब, भाई, ले चल। और आराम आराम से जाइयो और आराम से आइयो। ये रहा है। देख। इसका क्या हो गया? क्या हो गया? ए बहू, अरे ठा। क्या हो गया? खड़ी हो। क्या हो गया? बैठ ही दिखाएगा भाई। एक मिनट, बैठ, आराम से बैठ। खड़ी हो। संभाल, संभाल। ए, क्या हो गया? क्या हो गया? हैं? चक्कर आ गया? अरे डॉक्टर के मेरी कोनी जरूरत रही, इसने ले जाओ रे, जा। अरे मैं तो भुगत लूंगी बीमारी रे। अरे भीतर लेटा दे एक बार पाट पे। भीतर लेटा दे। इसका क्या हो गया? चाल, इसने संभाल लेंगे, मैं तो नहीं चालूं, चाल डॉक्टर, तू ही चाल, आ जा, हो जाएगी ठीक, आ जा। अरे भगवान, म्हारे दोनों आगे क्या हो गया? इसका तो भगवान ने सुनी डाल सुना दी। कोई ना, सुन लेगा भगवान इसकी भी, चाल। मेरा तो गैस सब होगा तो पोता सुना दिए। ए माँ। हाँ। बस सारे काम ठीक सै। क्या हो गया? इब तो टाबर उसका ही होगा। अच्छा। हाँ। और के? इब तेरे लिए गैस लिकड़ गई और या गैस उसके, गैस कोन गली उसके? इब तो उसके टाबर ही होगा। थाली में जाऊंगी। थाली तो उताई, मैंने उताई परात फोड़ दिए। ठीक सै। अरे मैं तो नहीं सोचा था, यो चक्कर ना पहले क्यों कोनी आया? ठीक है बेटा, ले। बाबू, मौज होगी तो। लिकड़ गई, लिकड़ गई मेरी गैस। सब तै पहली तो जी म्हारी टीम की ओर तै हाथ जोड़ के मीठी मीठी जी राम राम। राम राम जी। आज स्टोरी आपने देख ली होगी कि सासू का जापा, और जापा जुपा किम्मे नहीं था, बहू बेटे का इतना फतूर बांट दिया गांव वाला ने, गली वाला ने, अक भाई बहू ताई तो बोले तेरी सासू का टाबर होगा, छोरे ताई बोले तेरी माँ का छोरा होगा, घी म्हारे तै ले लियो। देखो लोग हों लगाण के, और उन्हें न्यू बेरा है कोनी बीमारी के है। म्हारी माँ के बण्या करदी गैस, और आज के दौर में गैस सब तै बड्डी बीमारी है जी। ठीक है, बीमारी तीन चाल रही हैं, एक तो गैस, एक शुगर और एक कैंसर। तो इन बीमारियां तै बच जाओ। और भाई, बात जिद ठाया करो, जिद उसकी जड़ ताईं पूछ ल्यो, अक इसका बीमारी के है। ठीक? सुनी बात पर कदे भरोसा नहीं करनी चाहिए, आंख्यां देखी बात पर भरोसा करो। और फिर भी अगर देख भी जाओ आंख्यां तै, तो फिर परिवार ने जोड़ कर रखो, उसने समझा बुझा के ना, क्योंकि हर चीज एडजस्ट करोगे तब घर बस्या करे। और सारे चैं चैं बै बै करेंगे, सारे एक घर में दादा बने रहेंगे, तो घर कदे नहीं बस्या करे। सही बात है। मेरे माँ बाप तै लगभग लगभग 4 महीने दूर रहे, हाँ, ठीक सै, हमने शकल देखना पसंद कोनी करे, तो इसा नहीं होवे। तो सोचो और समझो, और इस स्टोरी तै थोड़ा बहुत ज्ञान तो जरूर मिलेगा। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम। जय श्री श्याम।